जय जगन्नाथ स्टूडेंट्स स्वागत करुछि रश्मि ट्यूटोरियल को। तो केमती अछंती समस्ते आशा करे महाप्रभु कृपारू आपण माने समस्ते बहुत भलरे थिबे। जदि कहबा एबे तो चारिआडे बन्या ता सहित वर्षा को डिस्ट्रिक्ट वर्षा पानी रे बुड़ी गलानी तो को डिस्ट्रिक्ट बन्या पानी रे बुड़ी गलानी। तो किछि अंचल तो बहुत कष्टर अछंती और किछि अंचल तो बहुत भलरे अछंती। तो जो माने भी कष्टर अछंती वर्षा पानी रो हो किंबा बन्या पानी रो हो सेमानक पई मु निश्चित महाप्रभु पाखरे प्रार्थना करिवि भलरे भलरे से माने थांतु तांकर किछि भी असुविधा न हो। जहाँ भी किछि असुविधा होछि भगवान एबे तांकु निश्चित सुविधा को नै आसंतु। तो सेमानक पई निश्चित आपण माने प्रे करिवे जो माने भी भलरे अछंती भगवान करंतु समस्ते भलरे रुहंतु। तो यही भिडियो रे आमे आधार सुपरवाइजर जॉब विषय डिस्कशन करबा जोटा कि ओडिसा रे वैकेंसी आसी जाईछि। आपण माने चाहिले निज निज डिस्ट्रिक्ट रे जॉब टिकु करि परिबे। तो भिडियो टिकु संपूर्ण देखिले आपण माने जानि परिबे केउ माने आवेदन करि परिबे माने एलिजिबिलिटी क्राइटेरिया कोन रहिछि केउ डिस्ट्रिक्ट रे वैकेंसी आसीछि। तो स्किप करिवे नाही कि अधा देखिबे नाही ताकि आपण मानकु क्लियरली बुझा पड़िबनी हैला। सबुठु इंटरेस्टिंग कथा होछि जॉब टी बिना एग्जाम रे हबो आ बिना फीस रे आपण को केउठा को जिबाकू पड़िबो नाही। निज मोबाइल फोन ने घरे बसिकी आपण माने अप्लाई करि परिबे आ केमिति अप्लाई करबे मध्ये मु आपण मानकु ए वीडियो रे कहि देबे। सेति पई कहली ना वीडियो टी को शेष पर्यंत देखिबे। तो चलंतु वीडियो टी को स्टार्ट करिबा। ता पूर्वरु समस्त को कहबी समस्त गोटे गोटे शेयर करि दियंतु जदि निजे भी अप्लाई न करूछंती जदि आपण मानकर संग साथी की अछंती से माने अप्लाई करिवे जदि तांको वीडियो टी निश्चित शेयर कर देबे। ओडिशा आधार सुपरवाइजर ऑपरेटर रिक्रुटमेंट 2026 जोटा कि डिस्ट्रिक्ट वाइज वैकेंसी अछि आउ ता सहित लिखा जाइछि अप्लाई बिफोर 20 अगस्त 2026। आपन को 20 अगस्त पूर्वरु अप्लाई करबा को पड़िबो। ऑर्गेनाइजेशन क्यों ऑर्गेनाइजेशन तरफ जॉब टी आपन मानकर सीएससी कॉमन सर्विस सेंटर ई गवर्नेंस सर्विसेज इंडिया लिमिटेड आ पोस्ट नेम कहबा जदि आधार सुपरवाइजर बा ऑपरेटर आपन मानकर। तापर जॉब टाइप एटी कॉन्ट्रैक्ट बेसिस लिखिछि बट आपन मानकर एटा परमानेंट जॉब। लास्ट डेट कथा जदि कहबा आपनकर 20 अगस्त कहि देली। डिस्ट्रिक्ट वाइज वैकेंसी आसुछि केउ डिस्ट्रिक्ट रे वैकेंसी अछि म आपन मान को कहि देबे आगु को। देन एजुकेशनल क्वालिफिकेशन कथा जदि कहबा आपन माने जदि 12th पास अछंती अप्लाई करि परिबे नहले मैट्रिक प्लस 2 ईयर आईटीआई रे मध्ये आपन माने अप्लाई करि परिबे नहले मैट्रिक प्लस 3 ईयर पॉलिटेक्निक डिप्लोमा जदि थिबा आपन माने अप्लाई करि परिबे। संपूर्ण भाव में कहबाकू गले आपण माने जदि खाली +2 पास करछन्ती अप्लाई करि परिबे। जदि +2 न करछन्ती खाली मैट्रिक अछि मैट्रिक सहित आपण मानकर आईटीआई डिप्लोमा थिले आपण माने अप्लाई करि परिबे माने एटा ग्रेजुएशन दरकार पड़ू नाही। जदि कहबा आउ एलिजिबिलिटी क्राइटेरिया कथा कहबा 18 वर्ष रु आपण को अधिक हेतिबो ताहाले आपण माने अप्लाई करिवे। आउ बेसिक कंप्यूटर नॉलेज थिबा दरकार एटलिस्ट तो आपण माने कंप्यूटर चलै पारुथबा दरकार। देन माने आपण मान को जदि कंप्यूटर दे दिया जाउची आपण माने गूगल ले किछि सर्च करिकी देखै पारथिबे सेतिक तो जानि पारथिबा दरकार। आ कंप्यूटर टा को ऑन ऑफ करि पारथिबा दरकार। कंप्यूटर रे कोटा सीपीयू कोटा ता सहित आपण मान को यूपीएस कोटा तापरे मॉनिटर कोटा कीबोर्ड कोटा एगुडा को तो जणा थिबा निहाती दरकार सिखिथिबा तो निहाती दरकार हैला। तापरे यूआईडीएआई माने आधार ऑपरेटर सर्टिफिकेट गोटे आपण मानकर दरकार। सैलरी कथा जदि कहबा मिनिमम वेजेस आज नोटिफाइड बाय द रेस्पेक्टिव स्टेट फॉर सेमी स्किल्ड मैनपावर एटा आपण मान को मु कहि दोची सैलरी पाखा पाखी आपण मानकर 35,000 रहइबो। एथिरे 35,000 सैलरी रहइबो। तापरे सबुठारु इंपोर्टेंट मु कहि रखेइटी VLEs आर नॉट एलिजिबल जो मानकर कॉमन माने सीएससी सेंटर अछि कॉमन सर्विस सेंटर अछि VLE आईडी से मानक पाखरे अछि माने सीएससी आईडी अछि से मानक पाखरे से माने ए पोस्ट में एलिजिबल नुहंती से माने अप्लाई करि परिबे नाही हैला। एटा सबुठु इंपोर्टेंट कथा। आ लास्ट डेट आपण मानकर कहि देइछि जॉब लोकेशन केवल ओडिसा रे रहिबो। तापरे रहिला आपण माने सबुठारु इंपोर्टेंट कथा होछि अप्लाई केमिति करिवे। एटा आपण मानकर अप्लाई लिंक मु तो डायरेक्ट आपण मानक पई अप्लाई लिंक ना टेलीग्राम चैनल ले दे देबी। डिस्क्रिप्शन बॉक्स रे जो टेलीग्राम चैनल लिंक अछि सेठी आपण माने जॉइन ही जानतु आपण को डायरेक्ट लिंक मिल जिवो। सेठी क्लिक करिकि आपण माने अप्लाई करि परिबे। एबे तो मु आपण मान को कहि देबी आपण माने केमिति आवेदन करिवे। तो समस्त को रिक्वेस्ट करिवि समस्त गोटे गोटे शेयर करिवे निहाती। जदि आपण माने अप्लाई करछन्ती भलो कथा जदि न करछन्ती सांग माने भाई भौणी तो अप्लाई करिवे ना। तो तांकू आपण माने ए वीडियो टी को शेयर करि दियंतु
ସେମାନେ ଆପଣମାନେ ତାଙ୍କୁ ଯଦି କିଛି ଗାଇଡ଼ କରିବେ ନହେଲେ ସେମାନେ ନିଜେ ହିଁ ଆପ୍ଲାଏ କରିପାରିବେ ଭିଡ଼ିଓ ଦେଖିକି। ତ ଏବେ ଚାଲନ୍ତୁ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଅଫିସିଆଲ ନୋଟିଫିକେସନଟା କେମିତି ପାଇବେ ଆଉ ଆପ୍ଲାଏ କେମିତି ନିଜ ଫୋନ୍ ମାଧ୍ୟମରେ କରିବେ ମୁଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ତଥ୍ୟ ଆପଣମାନଙ୍କୁ ଏ ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ ଦେଇଦେବି। ତ ଡେରି କରିବାନି, ଚାଲନ୍ତୁ ଷ୍ଟାର୍ଟ କରିବା ଭିଡ଼ିଓଟିକୁ କେମିତି ଆପ୍ଲାଏ ଆପଣମାନେ କରିବେ। ତ ଫାଷ୍ଟ କ'ଣ କରିବେ, ନିଜ ମୋବାଇଲ ଫୋନ୍ର କ୍ରୋମ୍ କିମ୍ବା ଗୁଗଲରେ csc.gov.in ସର୍ଚ୍ଚ କରିବେ। ସର୍ଚ୍ଚ କରିସାରିଲା ପରେ ଆପଣମାନଙ୍କର ଏଇ ଟାଇପ୍ର ଇଣ୍ଟରଫେସ୍ ଆସିଯିବ। ଠିକ୍ ଅଛି ନା? ଏଠି ଦେଖିପାରୁଥିବେ ଆପଣଙ୍କର CSC ଲେଖା ହେଇଛି, ଦେନ୍ ତଳକୁ ଆସ୍କ ଜବ୍ ଓପନିଂ ଲେଖାଯାଇଛି, କ୍ୟାରିୟର୍ସ ଲେଖା ହେଇଛି। ଏଇ କ୍ୟାରିୟର୍ସ ଉପରେ ଆପଣମାନେ କ୍ଲିକ୍ କରିବେ। ଠିକ୍ ଅଛି ନା? କ୍ୟାରିୟର୍ସ ଉପରେ କ୍ଲିକ୍ କରିବେ। କ୍ଲିକ୍ କଲା ମାତ୍ରେ ଆପଣମାନଙ୍କର ଏ ଟାଇପ୍ର ଇଣ୍ଟରଫେସ୍ ଆସିଯିବ। ଠିକ୍ ଅଛି ନା? ତଳକୁ ସ୍କ୍ରଲ୍ କରିବେ ତ ଦେଖନ୍ତୁ ଜବ୍ ଓପନିଂ ଲେଖାଯାଇଛି, ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ କୋଅର୍ଡିନେଟର ଲେଖାହେଇଛି, ଦେନ୍ ଆସ୍କ ଅପରେଟର୍ସ ଲେଖାହେଇଛି। ଭ୍ୟୁ ଜବ୍ ଉପରେ କ୍ଲିକ୍ କରିବେ। ଭ୍ୟୁ ଜବ୍ ଉପରେ କ୍ଲିକ୍ କରିଲା ମାତ୍ରେ ତ ଏଇ ଟାଇପ୍ର ଆପଣମାନଙ୍କର ଆସିଯିବ ଷ୍ଟେଟ୍, ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ, ତାପରେ ପୋଜିସନ୍, ନମ୍ବର ଅଫ୍ ଭ୍ୟାକେନ୍ସି, ପବ୍ଲିଶ ଡେଟ୍, ଲାଷ୍ଟ ଡେଟ୍, ଆପ୍ଲାଏ। ସବୁ ଷ୍ଟେଟ୍ର ଅଛି କିନ୍ତୁ ଆମେ ଓଡ଼ିଶାକୁ ଯିବା। ଓଡ଼ିଶା ଉପରେ ହିଁ କ୍ଲିକ୍ କରିବା। ଠିକ୍ ଅଛି ନା? ଓଡ଼ିଶା ଉପରେ ଏଠି 20 ନମ୍ବର ସିରିଏଲରେ ଓଡ଼ିଶା ଅଛି। ଆଧାର ସୁପରଭାଇଜର ଅପରେଟର ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ତ 4ଟା ଭ୍ୟାକେନ୍ସି ଅଛି। ଆପଣଙ୍କର ବଲାଙ୍ଗୀର ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟରେ ଅଛି, କନ୍ଧମାଳ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟରେ, ନୂଆପଡ଼ା ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟରେ, କଳାହାଣ୍ଡି ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟରେ ଡେଟ୍ ବି ମେନସନ୍ ଅଛି। ପୂର୍ବରୁ ଆପଣମାନଙ୍କର ଗଞ୍ଜାମରେ ବାହାରିଥିଲା। ଏଠି ଆପ୍ଲାଏ ନାଓ ଉପରେ କ୍ଲିକ୍ କରିବେ। ଆଗକୁ କେଉଁ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟରେ ଆସିବ ଆପଣମାନେ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ଫଲୋ କରୁଥାନ୍ତୁ, ମୁଁ ନିଶ୍ଚିତ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିଦେବି। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଡେଟ୍ ମେନସନ୍ ଅଛି, ନମ୍ବର ଅଫ୍ ଭ୍ୟାକେନ୍ସି କେଉଁ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟରେ ମେନସନ୍ ଅଛି, ବଲାଙ୍ଗୀର, ନୟାଗଡ଼, ନୂଆପଡ଼ା, କନ୍ଧମାଳ, ମିଷ୍ଟେକ୍ରେ କଳାହାଣ୍ଡି କହିଦେଲି। ତ ଆଗକୁ କେଉଁ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟରେ ଆସିବ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହିବି। ଆପଣମାନେ ବାସ୍ ଚ୍ୟାନେଲକୁ ଫଲୋ କରିଲେ ହିଁ ଜାଣିପାରିବେ। ଫେଜ୍ ବାଇ ଫେଜ୍ ସବୁ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟରେ ଆପଣମାନଙ୍କର ଆସିବ। ଦେନ୍ ତଳକୁ ସ୍କ୍ରଲ୍ କଲା ପରେ ଏଠି ଆପ୍ଲାଏ ନାଓ ଆସିଯିବ। ଆରି ଉପରେ ଆପଣମାନେ କ୍ଲିକ୍ କରିନେବେ। ଆପ୍ଲାଏ ନାଓ ଉପରେ କ୍ଲିକ୍ କଲା ପରେ ଦେନ୍ ଆପଣମାନଙ୍କର ଏ ଟାଇପ୍ର ଇଣ୍ଟରଫେସ୍ ଆସିଯିବ। ନେମ୍ ଦେବେ ଫାଷ୍ଟ ଆପଣଙ୍କର, ମୋବାଇଲ ନମ୍ବର, ମେଲ୍ ID, ପ୍ୟାନ୍ କାର୍ଡ଼, ଡେଟ୍ ଅଫ୍ ବାର୍ଥ, ଷ୍ଟେଟ୍ କେଉଁ ଷ୍ଟେଟ୍, ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ, ହାଏଷ୍ଟ କ୍ୱାଲିଫିକେସନ୍ ଆପଣଙ୍କର +2 କି ଡିପ୍ଲୋମା ଯାହା ବି ଅଛି ଦେବେ। ଟୋଟାଲ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ପଚାରିଛି ତାକୁ ବି ଦେବେ। ରେସିଡେଣ୍ଟ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟର ଷ୍ଟେଟ୍ର ନିଜର ରିଜ୍ୟୁମ୍ ଗୋଟେ ବନେଇଥିବେ ତାକୁ ବି ଅପଲୋଡ଼ କରିବେ। ଆଉ ଆଧାର ସୁପରଭାଇଜର ସାର୍ଟିଫିକେଟ୍ଟା ମ୍ୟାଣ୍ଡେଟୋରୀ, ସେଠାକୁ ଅପଲୋଡ଼ କରିବେ ଯେହେତୁ ଷ୍ଟାର ମାର୍କ ଦେଇଛି। ଜେଣ୍ଡର ମେନସନ୍ କରିବେ, ତାପରେ ଏଇଠି କ୍ୟାପଚା କୋଡ୍ ଦେଇକି 28ରେ 6 ମିଶେଇ ଦେଇକି ସବମିଟ୍ କରିଦେବେ। ବାସ୍ ଘରେ ବସିକି ଏମିତି ଆପଣମାନେ ନିଜ ମୋବାଇଲ ଫୋନ୍ ମାଧ୍ୟମରେ ଆପ୍ଲାଏ କରିପାରିବେ। ଯଦି ଆପ୍ଲାଏ ବେଳେ କିଛି ବି ଅସୁବିଧା ହେଉଛି ଆପଣମାନେ ମୋତେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ କମେଣ୍ଟ କରିକି ପଚାରିପାରିବେ, ନହେଲେ ଟେଲିଗ୍ରାମ ଚ୍ୟାନେଲରେ ମେସେଜ୍ କରିପାରିବେ। ଟେଲିଗ୍ରାମ ଚ୍ୟାନେଲର ଲିଙ୍କ୍ ମୁଁ ଡେସ୍କ୍ରିପସନ୍ ବକ୍ସରେ ଦେଇଦେଇଛି। ତ ଆପଣମାନେ ଅଫିସିଆଲ PDF ସେଇଠି ପାଇପାରିବେ, ଡାଇରେକ୍ଟ ଲିଙ୍କ୍ ମଧ୍ୟ ପାଇପାରିବେ। ଆଉ ଯାହା କିଛି ବି ଡାଉଟ୍ ଅଛି ନା ଆପଣମାନେ ୟୁଟ୍ୟୁବର କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ କମେଣ୍ଟ କଲେ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ରିପ୍ଲାଏ କରିଦେବି। ଗୋଟେ ବହୁତ ବଢ଼ିଆ ପୋଷ୍ଟ, ଅପରଚ୍ୟୁନିଟିକୁ ହାତଛଡ଼ା କରନ୍ତୁ ନାହିଁ, କାହିଁକିନା ବିନା ଏକ୍ଜାମରେ ବିନା ଫିସ୍ରେ ଆପଣମାନେ ଘରେ ବସିକି ଆପ୍ଲାଏ କରିବେ। କେଉଁଠିକି ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ନାହିଁ। ହେଲେ ହେବ, ନହେଲେ ନାହିଁ। ବହୁତ ପିଲା ଭାବିବେ 4ଟା ପୋଷ୍ଟ ମୁଁ କାହିଁକି ଆପ୍ଲାଏ କରିବି। ସେଇ 4ଟା ପୋଷ୍ଟ ହୁଏତ ଆପଣମାନଙ୍କ ଭାଗ୍ୟରେ ଥିବ। ତ ଥରେ ଆପ୍ଲାଏ କରିକି ଦେଖନ୍ତୁ। ଆଉ ଯେଉଁ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟରେ ଆଗକୁ ଆସିବ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ଜଣାଇବି। ଭିଡ଼ିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା ନିଶ୍ଚିତ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ କମେଣ୍ଟ କରିବେ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଅଲ୍।